हैदराबाद जे हवाउनि मां राजा रुस्तम पालारी जी उमाणियल संदुस शाइरी। हू जॾहिं हो मिलियो काश वक़्तु रुकिजी वञे हा, भाग अचानक हो खुलियो काश वक़्तु रुकिजी वञे हा। अला केॾान हसीन हुआ उहे पल ज़िंदगीअ जा, वॾो आराम पे आयो काश वक़्तु रुकिजी वञे हा। हथ हथनि में हुया ऐं नेण नेणनि में हुआ गुम। संझे खां सुबुह थियो काश वक़्तु रुकिजी वञे हा। मूं चयो पे एॾो प्यार न ॾे मरी न पवां, असर सो अॼु बि रहियो काश वक़्तु रुकिजी वञे हा। मुंहिंजे मन जा राजा सिघो ई तूं वरी आ, वञे रोयो सिज लहियो काश वक़्तु रुकिजी वञे हा।